पूजन विधि केर बरस ये ख्रीस्त जन्म परब बिहाने केर मिस्सा। सुसमाचार पाठ संत लूकस के लिखाल अध्याय 2 वचन संख्या 15 से 20। जेखन स्वर्गदूत मन चरवाहा मन से विदा होई के चल गेलाइन, से कान वो मन एक दूसरा के ई कहलाइन, चला हमरे बेतलहम जाय के वो घटना के देखाब जेके प्रभु हमरे मन के प्रकट कईर है। वो मन कुदा कुदी गेलाइन और मरियम जोसेफर कठुत में सुतल बालक छुआ के पालाइन। ओके देखल पाछे वो मन ये बालक छुआ के बारे वो मन के जे जे बात कहल जात रहे से के सुनालाइन। चरवाहा मनक बात ऊपरे सब सुनैया मन कौआई जात रहाएं, मगर मरियम ये सब बात के अपन दिल में जोगाई रखलक और ये सब ऊपरे मानन चिंतन करात रहे। चरवाहा मन के जैसन बताल जाय रहे तैसने है वो मान सब कोनो देखलाइन और सुनलाइन, सेकर से वो मान ईश्वर के गुनाइन और बड़ाई करते घुरलाइन। प्रभु का सुसमाचार। हे ख्रीस्त तेरी स्तुति हो। सुसमाचार पाठ के संदेश संदेश देवैया है कोमाई फादर फ्रेडरिक संतुमायर SVD। आज के सुसमाचार पाठ के मुख्य विषय ये है के जे लेखे चरवाहा मन दूत मन के जरिए यीशु जन्म के बारे जे कोनो सुनलाई और बेतलहम के गोहर घरे जे कोनो देखलाई से के अपन भीतरे एकलानी रख के सब मन के सुना लाई, वह लेखे हमरे मन के हों करे चाहिए। चोटका रूप में कहबो होले हमरे मन यीशु जन्म द्वारा चाहे ईश्वर मनवा होवे द्वारा जे कोनो देखी और सुन ही से के दूसरा मन के हों बताए। ख्रीस्त में प्यारे भाई और बहन मन, आज के सुसमाचार पाठ मुताबिक मुक्तिदाता यीशु प्रभु और मसीह के जन्म के खबर सबसे पहले चरवाहा मन के देवल गेलक। पैलेस्टीन देश में चरवाहा मन गरीब, अनपढ़ और गंवार अज्ञानी समझाल जात रहा, कारण कि भेड़ी घोड़ा के दूर दूर चरायक लेजे के चलते वो मन के मूसा नबी के नियम शास्त्र पढ़े मौका नहीं भेटात रहे। वो मन अशुद्ध और नीच आदमी गनाल जात रहा, कारण कि वो मन बाहरे बाहरे रहे के चलते यहूदी धर्म के विश्रामवार विश्राम दिन चाहे आराम दिन के कड़ा नियमन के नहीं मानत रहा, पालन करे नहीं परत रहा। वो मन के महिला चाहे केच केचा समझल जात रहे, कारण कि भेड़ी मन संगे लंबा समय रहे और नहायक लगिन पानी नहीं भेटाए के चलते वो मन रोज नहायक हो नहीं परत रहा। का ये बड़ा ताजुब के बात ना लगे जे ईश्वर ईसन रकम के आदमी मान जे मन के यहूदी समाज गरीब, अज्ञानी, तुच्छ और गिन गिना समझात रहे, वो कर बेटा के जन्म के संदेश सबसे पहले देवे के लायक समझ लाए। ये सुईसन प्रकार के आदमी मन लगिन हो जनईम हैं और ईश्वर के दया और आशीष कृपा चरवाहा रकम के आदमी मन ऊपरे बरसाल चाहे, जेले के लुकास संत लुकास अपन अध्याय 2 वचन संख्या 14 में लिखे। होले हमरे ई रकम के गरीब, अनपढ़, गिरल पड़ल और अज्ञानी आदमी मन के बारे का सोचिल, ई मन संगे हमार का संबंध है, ई मन के ऊपरे कोनो दया करिल की कौन काम से कौन व्यवहार से, चाहे ई मन के दूर रही हमार संबंध से। आज के समाचार पाठ में हमरे मन 3 प्रकार के आदमी मन के देखिल जे मन मुक्तिदाता के जन्म के ताजा खबर ऊपरे अलग अलग प्रतिक्रिया प्रकट करा थाई। पहला चरवाहा मन, दूसरा बाकी सुनैया मन और तीसरा आयो मरियम। चरवाहा मन के प्रतिक्रिया और जोश और उत्साह के देखो। पहला बात, वो दूत के जरिए ईश्वर के वचन ग्रहण कर लाए और मुक्तिदाता और मसीह राजा के देखे लगिन कुदा कुदी गेलाए, कुदा कुदी गेलाए। कुदा कुदी के माने है के देखे लगिन और ये नया घटना के अनुभव करे लगिन। वो मन के जोश, वो मन के तरस और चाव चाहे आग्रह, वो मन ईश्वर के वचन मुताबिक खुद जाय के बालक यीशु के मरियम और जोसेफ संगे देख लाए। दूसरा बात, वो मन दूत मन के जरिए जे कोनो सुन लाए और बेथलेहम के गोहर घर में जे कोनो देख लाए से कि अपन भीतरे एकला नहीं रख लाए मगर सब मन के सुनाई दिलाए, जे लेके लूकास आज के सुसमाचार वचन संख्या 15 से 17 तक में लिखल। तीसरा बात, वो मन यानी चरवाहा मन जे कोनो देखलाए और सुनलाए उकर लगिन ईश्वर के गुणाइन और महिमा करते गुरलाए, वचन संख्या 20 के अनुसार। चरवाहा मन का के देखलाए, का के देखलाए? वो मन बेथलेहम जाय के एक साधारण गरीब और कंगाल परिवार के देखलाए, जे मन के रहे लगिन घर नहीं रहे और ओढ़े फिंदे लगिन लुगा ठीक से नहीं रहे। फिर वो मन कठुत में सुताल और लेद्रा लुगा में लपटाल एक लाचार और असहाय छुआ के देखलाए। इसन हालत में जन्माल छुआ ईश्वर के बेटा है कहीं कहीं के विश्वास लगता। इकर से ईश्वर ये बात के जनवाए खोजेन कि वो इसन रकम के परिवार और आदमी मन के पखिया आए, पक्ष में आए, वो मन के पक्ष ले गए। होले हमरे केकर पखिया आई, केकर पक्ष ले गिल? जन्म परब के संदेश है के हमरे मन हो बेसहारा मन के सहारा होवा, निसहाय मन के सहायता करब, कंगाल मन संगे हम हमार जीवन के बांटब और वो मन के ईश्वर के प्रेम के चिन्हाई देवाब, विशेष करके हमार सेवा काम के द्वारा। सेकर से जन्म परब हमार परिवार के परब है के चरवाहा मन बेथलेहम जाय के देख लें कि एक आयो यानी मरियम और एक आबा यानी जोसेफ कितना गरीब रहले हो, कैसन एक नया जन्मल बालक छुआ यानी यीशु के बड़े प्यार से देखभाल जतन और रक्षा करे लगी चिंता करा था। चरवाहा मन के सादा विश्वास से लेके हमरे के हों सोचे चाहिए कि यीशु हमारे परिवार में बेर बेर जन्म ले जे खोजन और हमार पारिवारिक मेल प्रेम के द्वारा हमरे के दर्शन देवें। हमरे देखिल की जन्म परब बेरा जितना मन हमार परिवार से परदेश में आहाएं माने नौकरी चाकरी करा थाएं, सोबे मन अपन अपन भुइयार गांव और घर परिवार जाए खोजें और अपन प्यारा आदमी मन संगे परब मनाए खोजें। का वो मन सोचें कि परब के खुशियाली के अलावा वो मन के चरवाहा मन लेके अपन परिवार में यीशु के देखेगा है, एक दूसरा के मेल प्रेम में यीशु के देखेगा है। मागर परिवार में मेल प्रेम एकता और शांति नाखे बोले वो कहाँ जगह पाबाएं, यीशु कहाँ जगह पाबाएं? अगर हमारे परिवार में सच्चा प्रेम, सेवा भाव, त्याग के भावना, समझौता और आदान प्रदान करे के गुण है नाखे, अगर हमरे परिवार में बेस लेके एक दूसरा से नहीं गोठियाइला और काहिल तोय तोर काम के देखबे मोय मोर काम के देखबो, तोय मोर मामला में ना ढुकबे मोय तोर मामला में नहीं ढुकबो, अगर हमरे भूल चूक के माफ नहीं करिल, एक दूसरा के प्यार लगिन अपन सुख सुविधा समय बलिदान करे नहीं खोजिल, एक दूसरा के सेवा और देखभाल ठीक से नहीं करे, होले बेथलेहम के आदमी मन लेके हमरे मन हो यीशु के हमार घर से तिरस्कार करिल, तिरस्कार करिल। होले हमार घर में यीशु के जन्म होवे नहीं पारी और हमरे उके देखे के यानी उकर उपस्थिति के अनुभव करे नहीं पारिल। हाँ, आई यीशु हमार परिवार में हमार रोज दिन के काम उदाम और चिंता फिक्र के माझे फिर से जन्म ले जे खोजें। का हमरे पति पत्नी आयो आबा भाई बहन और बाकी निज आदमी मन के सच्चा प्यार में यीशु के जन्म के देखिल की, देखे पारिल की। आज के सुसमाचार में तीन रकम के आदमी मन के बीच दूसरा रकम के आदमी मन है काय, जे मन चरवाहा मन के बात के सुनते रहलाई और ताज्जुब करते रहलाई, मगर कोनो प्रतिक्रिया प्रकट नहीं करलाई। वो मन डहर में ठड़ाल आदमी मन सुनाई अब आदमी मन है काय। वो मन सोचलाई होई के जाने ये चरवाहा मन का खरा का कहा था ठाका था होई, मगर वो मन के बात सुन के कोनो प्रतिक्रिया प्रकट नहीं करलाए। वो मन सोचलाए होई के जाने जे कोनो ईमान कहा थाए साच है के कि झूठ है के, गोहर घरे जन्माल छुआ ईश्वर के बेटा है के कही के विश्वास के करवाए, गोहर घरे जन्माल छुआ ईश्वर के बेटा है के कही के विश्वास करे बड़ा मुश्किल है के। वो मान चरवाहा मन से ईश्वर के वचन तो सुन लाए, मगर वो वचन वो मन ऊपर कोनो असर नहीं करला। वो मन लुकस के लिखल सुसमाचार में बताल बुनैया के नमूना अनुसार पथरीली जमीन में गिराल बिहाई लिखे है काए, जे मन बच्चन के शुरू शुरू में खुशी से सुने, मगर सख्त से जेरनी धरे के चलते तुरते छोड़ देवेन। लुकस अध्याय 8 वचन संख्या 13 में लिखा है। का हमरे मन उमन लिखे यीशु के चरनी ठिन ठड़ाई के खाली झुलुप झुलुप बिजली बत्ती सिंगर पत्थर के एकला देखिल और यीशु के मानुष बने के नमूना से उकर असीम प्यार से कोनो नमूना ग्रहण नहीं करेल। वो चीज हमरे के कोटू प्रभावित नहीं करेल, वो चीज से हमरे प्रभावित नहीं होविल। सुसमाचार में बताल तीसरा व्यक्ति है काई आयो मरियम। देवल पाठ अनुसार जेनियर आयो मरियम ईश्वर के असीम कृपा उपरे और ईसन अवस्था में ईश्वर आदमी बने के रहस्य उपरे मनन चिंतन सोच विचार करत रहे और ईश्वर के वचन के अपन दिल में जोगाई के रखत रहे और वो वचन उपरे गहराई से सोच विचार करत रहे। वह नियर आइज हमरे के हों करे चाहिए। ये लेके वचन संख्या 19 में लिखा है। आयो मरियम ये लूकस के लिखल सुसमाचार में बताल बुनैया के नमूना अनुसार बेस जमीन रहाई जेकर में ईश्वर के वचन धीरज और सहनशीलता के चलते 100 गुना फल लान लाग। लूकास अध्याय 8 वचन संख्या 8 और 15 दुयो में लिखा है। तनिक सोचा हमर में ईश्वर कौन बेस चीज चाहे बात के देखलाएं, का योग्यता के देखलाएं, का योग्यता के पालाएं जे वो हमारे ऊपर इतना कृपा बरसालाएं। अगर महान और असीम प्रेम के बदले हमरे उके का देवे पर हमार जीवन के मुख्य मतलब का है के का हमरे मरियम लेखे इकर ऊपर चिंतन कारिल की जीवन के कोनो लेखे बिना मतलब से जील की। आज के सुसमाचार पाठ अनुसार जन्म परम गोटे मिशनरी परब है के मिशनरी परब हो है के चरवाहा मन लेखे हमरे मन के हो प्रभु के बारे जे कोनो सुनी और अनुभव कई से के दूसरा मन के बताए चाहिए। गोइट में नहीं होले अपन जीवन के साक्षी चाहे नमूना से चरवाहा मन सुन लाई जे सब आदमी मन लगिन एक मुक्तिदाता प्रभु और क्रिस्त जनईन है। आ लूकास के सुसमाचार अध्याय 2 वचन संख्या 11 में और वो मन देखलाई की वो मन देखलाई जे ईश्वर के बेसीमा प्यार और दया गरीब लाचार और कंगाल मन ऊपरे बरसल जाए। का हमरे मन हमर बोली वचन और काम से देखाइल कि यीशु सचमुच में हमार प्रभु मालिक गुरु और मुक्तिदाता है। का हमार जीवन में व्यवहार और काम से दूसरा मन ये के जाने पर इनकी आज हमरे के हों हमार लेके पापी और नालायक आदमी मन ऊपरे बरसल ईश्वर के महान और बेसीमा दया और कृपा लगेन ओकर गुनाइन और बड़ाई करे चाहिए और मुक्ति के संदेश सब मन के सुनाए चाहिए। विशेष करके दूसरा मन के सेवा और हमार। त्याग केर जीवन द्वारा। सेकर से जन्म परब केर खुशहाली में सीमा से ज्यादा हाड़ी दारू पी के दूसरा धर्म केर आदमी मन के खराब नमूना नहीं देवा, मगर खुशी रिजे ईश्वर केर बड़ाई करते करते नाचा डेगा, कारण कि प्रभु हमार परिवार में जनई है। बिनती चरवाहा मन केर सादा विश्वास अनुसरण करके हमरे हों, हे दयालु और दुलारू आबा, रावरे केर महिमा और गुणैन करा थी। ये लागिन की रावरे हमार माझे जन्म लेज के हमार लगिन महान काम कर ही। हे बालक यीशु, मैं अपन जीवन और दिल के रावरे के देवात हूँ। कृपा देव की रावरे केर आशीष असीम प्रेम केर एक कोटु झलक होले हों, मैं मोर जीवन में और परिवार में अनुभव करे परबो और दूसरा मन के देवेक परबो। आमेन।